असलामकुम दोस्तो अच्छा कल्ह हिकिड़ी मां पिकिचरु ग्रुप में शेयर कई हुई जंहिंमें सर्किल ऐं उनसां रिलेवेंट जेतिरियूं बि टम टर्मिनोलॉजीस हुयूं उहे मैंशन थियलु हुयूं पोइ काफ़ी दोस्तनि इनबॉक्स में जेको आहे सो मैसेजिस मोकिलिया त इहे असांखे थोरो समुझायो त इहो छा वेट कयां पियो त तव्हांखे इनशा रेगुलर क्लासिस में सेखारींदासीं पर हाणे छो जो टाइम रहे थो पियो इन में डेमो क्लास में इन करे सोचियो अॼु तव्हांखे मां इहो सम्झाए छॾियां सभिनि खां पहिरियों चवंदा असां सर्किल खे सम्झणो पवंदो सर्किल छा हूंदो आहे सर्किल हिकिड़ी जामेट्रिक शेप आहे ठीकु आहे जंहिंजो विच ते मर्कज़ हूंदो आहे विच वारो पॉइंट हूंदो आहे मर्कज़ चइबो आहे हाणे सर्किल छा सर्किल असल में जेका बि लाइन हूंदी आहे न जामेट्री में उहा लाइन दरअसल हिकिड़नि टुपकनि नंढनि नंढनि टुपकनि मां ठहियलु जीअं असांखे बाज़ारि हिकिड़ी दीवार नज़र ईंदी पई हूंदी आहे पर जॾहिं असां हुनखे खोटिरे करे ॾिसंदासीं त उहा नंढनि नंढनि सिरनि मां ठहियलु हूंदी आहे सिमिलरली जामेट्री में काई बि शेप हूंदी मिसाल ट्राइंगल ठहियलु हूंदो गोल ठहियलु हूंदो का लाइन हूंदी जेका बि लकीरनि मुयानी खे ठहियलु हूंदी उहा जेका लाइन जेका आहे उहा छा मां ठहियलु हूंदी टुकनि मां ठहियलु हूंदी त हाणे जेको हिनजी सर्किल आहे जेका बाउंड्री आहे जेका सर्किल जी बाउंड्री हूंदी आहे इहा छा मां ठहियलु हूंदी आहे इहा टुकनि मां ठहियलु हूंदी आहे सर्किल उन शेप खे चइबो आहे

टे सेंटीमीटर उनखे पाण छा चवंदासीं सर्किल चवंदासीं यानी अहिड़ी जामेट्री जी शिकिल जंहिंजे जे ॿाहिरियों जेकी लकीर आहे उनजो डिस्टेंस किथां बि असां चेक कयूं कहिड़े बि टुपके तो खणी करे त जेको सेंटर पॉइंट आहे उनखां हिकु जेतिरे मुफ़ासिले ते हूंदो उनखे पाण सर्किल चवंदा आहियूं ठीकु आहे जेको विच वारो टुबको हूंदो आहे उनखे पाण छा चवंदा आहियूं मर्कज़ चवंदा आहियूं अच्छा उनखां पोइ अची थो वञे रेडियस ठीकु आहे रेडियस हूंदो आहे डिस्टेंस बिटवीन सेंटर पॉइंट फ्रॉम सेंटर पॉइंट टू एनी अदर पॉइंट माना ॿाहिरियों कोई बि तव्हां टुबको चओ खणंदो जेकॾहिं मां तव्हांखे सम्झायो त इहे जेको ॿाहिरीं सर्किल आहे इहो छा मां ठहियलु आहे मुख़्तलिफ़ टुकनि मां ठहियलु आहे इन करे तव्हां किथो बि कोई बि टुबको खणी ॾिसंदव त इन जे विच में जेको मुफ़ासिलो हूंदो उनखे पाण छा चवंदासीं रेडियस चवंदासीं सिंधी में पाण हुनखे छा चवंदा आहियूं रदास चवंदा आहियूं ॻाल्हि सम्झि में आयो आहे रदास छा हूंदा अमूमी तौर ते हुनखे हीअं ज़ाहिर कयो वेंदो आहे हीअं करे हिते विच में सेंटर पॉइंट हूंदो आहे इन खां हिन ताईं जेको इहो मुफ़ासिलो आहे पाण छा चवंदा आहियूं रेडियस इनखे स्माल आर सां ज़ाहिर कयो वेंदो आहे ठीकु आहे सिंधी में हिनखे पाण छा चवंदा आहियूं हरदास चवंदा आहियूं अच्छा जेकॾहिं हितां खां वेंदे हेसिताईं मुफ़ासिलो छो जो सेंटर पॉइंट आहे हिन खां हिन ताईं मुफ़ासिलो टे सेंटीमीटर आहे ठीकु आहे त हिन खां हिन ताईं मुफ़ासिलो घणो हूंदो हे बि ज़ाहिरी ॻाल्हि आहे टे सेंटीमीटर ई हूंदो अंडरस्टुड आहे छो जो हे सेंटर पॉइंट आहे हितां हर पॉइंट हिक ॾेतिरे मुफ़ासिले ते हूंदो हितां हे पॉइंट बि हिकु ॾेतिरे मुफ़ासिले ते हूंदो हितां हे पॉइंट बि हिक ॾेतिरे मुफ़ासिले ते हूंदो इनखे जेका लकीर ॿिनि जेको आहे सो इनखे ठीकु आहे डायमीटर छाखे चइबो आहे जेको ॿ रेडियस जे बराबरि हुजे यानी जेकॾहिं रेडियस हिन जो टे सेंटीमीटर आहे त इन जो डायमीटर घणनि सेंटीमीटर जे बराबरि थी वेंदो छह सेंटीमीटर जे बराबरि थी वेंदो ॻाल्हि सम्झ में आई यानी की डायमीटर खे डी सां ज़ाहिर कबो आहे ठीकु आहे स्मॉल डी सां ज़ाहिर कबो आहे डायमीटर छाजे बराबरि हूंदो आहे टू आर जे बराबरि हूंदो आहे यानी सिम्पल चवजे डायमीटर जेकॾहिं रेडियस असांखे ख़बर हूंदी त असां हुनखे डबल करे छॾंदासीं मिसाल हिकिड़ो सर्किल वठूं था जंहिंजो असां रेडियस जेको अठ

हे हिसि ताईं वेंदी ॾिसो हिकु हे टुबको आहे हिकु हे टुको हिननि खे जॉइन कयो थिए पर गुज़री किथो आहे सेंटर मां हालांकि जेकॾहिं असां चवंदासीं ॿिनि टुकनि खे पाण में मिलाए अहिड़ी लकीर त ॿ टुका त हिते बि आहिनि हिननि खे जेकॾहिं पाण में मिलाईंदी त हिनखे पाण डायमीटर न चवंदासीं डायमीटर सिर्फ़ु उन लकीर खे चइबो आहे जेका कंहिं बि ॿिनि टुबकनि खे पाण में मिलाए पर गुज़िरे किथो सेंटर पॉइंट तां गुज़िरे पाण हुनखे छा चवंदासीं डायमीटर चवंदासीं ठीकु आहे सिंधी में हिन चइबो आहे या सिंधी में यो कतुर चल ठीक है डायमीटर इनके डी से डिनोट कब से ज़ायर कब